पाए। तैं फिकर झन कर डोकरी दाई, तैं फिकर झन कर, तोला गाड़ी चघना हे ना गाड़ी। एक दिन तैं पानी भी भरे जाबे ना, तैं हेलीकॉप्टर म जाबे, हेलीकॉप्टर म, तैं टेंशन झन ले। तोर मुंह म घी साकर बेटा, घी साकर। वइसे ये दिन कब आही रे? ओकरे खातिर बर तोला मैं रोज कहिथंव वो, थोर थार जमीन बांचे हे, तेला बेच डार कहिके। रोगहा नी तो, अइसना आन दाई ले गोठियाबे ना, त तोर बाबा के पितर आके पहिली तोरे पितर नान दूं मैं हा। हाँ, ये बात ला तो बने कहिथस यार। बाबा जइसे बोटोर बोटोर देखत रहे, वइसने तो बोटोर बोटोर देखत हे, बने कहत हस तें हा। सुन ना, सुन ना, जा ना डोकरी दाई ला बुला के नानबे, अउ ओला कुछु झन बताबे जाने, ए जगाही तो बताबो, ओकर डौका आए हे दे कहिके। इतना जोर से मारिस बबा गला ल डोकरी दाई ह ना के अइसे गा, मछरी के कांटा तो निकल गिस होही नहीं बबा गला ले। मछरी के कांटा ह नहीं रे बेटा, बबे ह निकल गे दुनिया ले। नहीं त यऊ, तुमन अइसने अइसने गोठियाथा त मोर जी धाक धाक, धाक धाक, धाक धाक करथे त। हाँ? आई, धाक धाक करथे, बन गे, मैं पानी नी मंगाय त, नी त अउ धका धक कर दे। ए ताता, ए दाई, मैं आज नी बचों तइसे लगत हे मोला। ये टकलू भाई, कइसे करथस यार तैं हा? का लगत बता न तोला, का लगत हे? हाय, काला बताओं रे भाई, मैं आज नी बचों तइसे लगत हे। पेट ह एकदम अइठत हे भाई रे, एकदम अइठत हे पेट ह। ए दादा, रुक, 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 मैं डोकरी दाई ला बलावत हंव, डोकरी दाई ला, रुक, रुक तैं हा। ए डोकरी दाई, जल्दी आ, जल्दी आ, ये दे टेकला भाई ला का होगे? जल्दी आ नी त निपट जाही। ए दादा, का होगे रे मोर टेकला बेटा ला, का होगे? का पता डोकरी दाई, देख ना खटिया म सुते हवे, एकदम अइठत गोठत हवय। अब पूछ ना का होगे, पूछ ना। का होगे टेकला बेटा, तोला कइसे लगत हे रे? बता ना बेटा, बता ना रे। तोला का बताओं डोकरी दाई, पेट ह एकदम पिरावत हे एकदम। का पेट पिरात हे? ए डोकरी दाई, जल्दी गाड़ी के चाबी ला दे तो, दे तो, भाई ले मैं डॉक्टर घर लेगत हूँ। कइसे पिए पाए सही गोठियाथस रे टूरा, हमर घर गाड़ी कहाँ हे? का? हमर घर गाड़ी नहीं हे? ये इतना ठाड़ गरीबी। हो बेटा, तोर बाबा ला 50,000 दे के मैं बाइक लेहे बर भेजे रहे हूँ, लेकिन कहाँ के बाइक लेके आथे निपोरवा गटर के हा, ओती तो ट्रैक्टर में चिपा के निपोर पापड़ बन गे रिसे। आय, तैं फिकर झन कर डोकरी दाई, तैं फिकर झन कर, तोला गाड़ी चघना हे ना गाड़ी। एक दिन तैं पानी भी भरे जाबे ना, तैं हेलीकॉप्टर में जाबे, हेलीकॉप्टर में, तैं टेंशन झन ले। तोर मुंह म घी साकर बेटा, घी साकर। वइसे ये दिन कब आही रे? ओकरे खातिर बर तोला मैं रोज कहिथंव वो, थोर थार जमीन बांचे हे, तेला बेच डार कहिके। रोगहा नी तो, अइसना आन दाई ले गोठियाबे ना, त तोर बाबा के पितर आके पहिली तोरे पितर नान दूं मैं हा। नी गोठियाओं मोर दाई, नी गोठियाओं, गलती होगे। एक नहीं रोगहा, येन बेन गोठियात रही, जादा ही जाबे ना तो घुला घुला के मारहूं। अउ ये रे डमरू, ए जाय ला लेग जा, अउ एक ठा सूजी हुरसवा देबे। अउ सुन, ओती ला तोर जीजा मन घर चल देबे, अउ तोर दीदी ला चेता देबे, पितर आथे त हमर घर ही बरा पूड़ी बना लागे तेला जाने। कहि दूहूं, कहि दूहूं, चल ना रे भाई डमरू, चल ना, पेट अइठत हे बेटा। एक नहीं रोगहा नी तो हा, खेत खार ला बेचे के बात करथे, धर के खपटी दूहूं, मरी जाबे रोगहा नी तो। ये दादा रे, डोकरी दाई कतना खतरनाक हे टेकलू भाई, तैं भूल के भी इतना मजाक दोबारा झन करबे। हाँ? नी करों भैया, नी करों, इतने खपड़ दिन लगत हे ये डोकरी हा, अइसना मजाक दोबारा का, एकर तीर म गोठियाबे नी करों मैं हा। चल भाई चल, दीदी मन घर घूमे बर जाबो। हाँ, हाँ, चल, चल, बने दिन होगे दीदी ला महूं नी देखे हों, ले चल भाई चल। अरे डमरू, तोला काहीं कुछु दिखत हे रे आसपास म रे? काहीं कुछु का, मोला तो तोर टेकला के सिवाय काहीं नी दिखत हे गा भैया। अरे नाही रे, नाही बे, तैं एन बेन ला झन गोठियाए कर ना, वहा दे देख ना बेटा, छांदी के ऊपर म हमर बाबा बइठे, हमर बाबा ह। या, कहाँ यार टकलू भाई, हमर बाबा ह बइठे हे कहत हस, वहा तो बेंदरा ए गा निपोर। अरे, तैं नइ जानत हस यार डमरू भाई, भुला जात हस, ये कनी म डोकरी दाई का कहिसे, पितर आने वाला हे, त तोर बाबा ही कहिसे ना, मोला लागत हे, ये हमर बाबा हरे। ये दादा, अइसना झन कही ना टेकलू भाई, अइसना झन कही, कभू डोकरी दाई सुन डारही ना, त तोर सतौरी ला धार दिही, तोर सतौरी ला। अरे, मैं मजाक नी करत हंव रे डमरू, मैं मजाक नी करत हंव रे भाई। देख तो, देख तो, ओकर बोटोर बोटोर हमन ला देखत, तेला देख ना, देख ना, हमर बबे सही देखत हे सारा घूर घूर के। हाँ, ये बात ला तो बने कहिथस यार, बबा जइसे बोटोर बोटोर देखत रहे, वइसने तो बोटोर बोटोर देखत हे, बने कहत हस तें हा। सुन ना, सुन ना, जा ना डोकरी दाई ला बुला के नानबे, अउ ओला कुछु झन बताबे जाने, ए जगाही तो बताबो, ओकर डौका आए हे दे कहिके। डोकरी दाई, ये डोकरी दाई, अरे आ तो, तोर डौका नइ आहे, आ ना, आ ना। अरे का हो गे रे तुमन ला, अब तुमन के पेट नइ पिरावत हे? अरे जाव ना बेटा हो, डॉक्टर करा जाव ना रे। जाबो वो, डॉक्टर करा जाबो, लेकिन तोर बर ना टेकलू बाई सरप्राइज रखे, सरप्राइज। का सरप्राइज बता न रे बेटा, का सरप्राइज बता न रे, मोला सरप्राइज हे ना बहुत अच्छा लगथे, बहुत अच्छा। अब बता न डमरू बेटा, बता न रे। मोर तो जान पूछ ते दाई, वो देख टकलू भाई वो जगह खड़े हे, अउ टकलू भाई से पूछ ते हा, का सरप्राइज रखे तोर बर तेला, मैं बता दूं त मोर ऐसी के तैसी नइ कर दिही। ए टकलू भाई, डोकरी दाई ला बता दे ना, ये दे डोकरी दाई आ गे। हाँ, हाँ, ये डोकरी दाई, छांदी ऊपर ला देख तो, छांदी ऊपर ला देख ना, तोर डौका कइसे बइठे हे, देख तो, देख तो। देख ना वो, देख ना वो, तोर डौका कइसे गुरी गुरी देखत हे, निपोरवा गतर के, गुले लान तो कुले ला झाड़ेन दे। हट रे रोगहा गतर के, नी तो वो तोर बाबा नो हे रे, बेंदरा हे रे, बेंदरा, तोर आँखी कान फूट जाथे का रे, नी दिखे तोला? ए हा ना, मोर दिमाग ल झन चाटे कर, बता देत हूँ। जब तैं कहे हवस पितर मनाए बर तोर बाबा कुछु ना कुछु रूप म आथे कहिके, त बेंदरा के रूप म काबर नइ आ सके? आई हाँ बेटा, हाँ रे, बने कहिथस, पितर आने वाला हे ना। हाँ, अब कइसे आइस तोर दिमाग म, कइसे आइस? वो हमर बाबा हरे, तोर डौका हरे, तोर डौका। हाँ, वो कोन ए बेटा, वो कोन ए रे? ओ ना वो, वो तोर डौका हरे, तोर डौका डोकरा, जे ट्रैक्टर म पापड़ नइ बन गे रिहिस, ओही हरे तोर डौका, देख ले, देख। मैं अब बताया तोर डौका हे कहिके, मोला जमा दे। रोगहा नी तो बेंदरा ल मोर डौका बनाबे, त तोर आरती उतारहूँ मैं हरे। इतने जोर से मारे के का जरूरत रहिस हे? कान के पर्दा हाल गे। जावा रे रोगहा, नी तो अपन दीदी मन घर चुपचाप, नी त ये दारी नाटक करहूँ ना, त खौलत तेल में डुबो डुबो के मारहूँ तुमन ला, खौलत तेल में। आहो, जाहूँ, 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 ते कर दई। अब कहिबे त एक दू साल ले ओकर घर ले घलो नइ आऊँ मैं। आ तोर मुख ला रोगहा, नी तो जब तक अपन दीदी ला कहिके नइ आबे, तब तक डेहरी में कदम झन रखबे तैं हा। तैं न रे डमरू, एकर एक एक हरकत में नजर रखबे, बता देथों मैं तोला। हाव, हाव। किरा के मरबे भैंसिन दे, किरा के मरबे मोर कनबज्जा मारिस हे। ए हा नी जाना डेमचुल भाई, हमर घर तो हर साल आथे भाई पितर, अउ दू तीन दिन बचे पितर आए बर, ए पितर म बरा पूड़ी पोट खाए ला मिलथे। अरे हाँ रे भोभला, हाँ रे, पितर म बरा पूड़ी खाए ला मिलथे, जानत हों रे भाई। अउ तुँहर घर हर साल पितर आथे, तहूँ ला जानत हों। पितर तो हमरो घर आथे, लेकिन हमर घर के पितर ह ना कुछ अलग तरीका से आथे, अलग तरीका से। एकर पाछू म ना बहुत बड़े कहानी हे, बहुत बड़े। कइसे टेंगना? हाँ, डेमचुल भाई बने कहत हे, हमू जानत हन, बहुत मजा आथे कहानी म, बहुत मजा। कहानी नो हे, एकदम रियल हे, लेकिन हमन कहानी कहिथन ओला। ले ना त डेमचुल भाई, हमू ला बता डर, हमू जान डरथन का कहानी हे तेला। देख, तोर बाबा निपटिस होही त पितर आथे नहीं तुँहर घर, अउ कइसे निपटिस तोर बाबा तेला तो बता तैं हा। या, कइसे निपटिस कहिथे? अरे नॉर्मल निपटिस गा, डोकरा होही त पुक ले ढलंग गे। हाँ, इही ला कहत रहेंव मैं हा, हमर घर के हा कुछ हटके हरे, हमर घर का होइस मालूम, डोकरी दाई ह रांधे रिहिस तेलपिया मछरी बहुत अकन ला। तेलपिया मछरी, ओकर मुड़ी ला छान देबे त भारी मिठाथे। अबे रुक ना बे, पूरा बात ला सुन ना, नहीं ये निपोर नाटक करत हे तो, नहीं सुना मजा, नहीं सुना भैया। नहीं, नहीं, सुना, सुना, ए दारी नहीं रोकों बीच में, नहीं रोकों, नहीं रोकों, सुना भैया, सुना तैं हा, मजा आथे। त ना, हमर डोकरी दाई ह तेलपिया मछरी रांधे रिहिस, अउ जानत तो हस तेलपिया मछरी में कतना कांटा रहिथे। एकदम कांटा कच किच ले भरे रहिथे। अउ हमर बाबा ह खेत ले आके बइठिस हे जाने, अउ तहाँ ले डोकरी दाई से भात ला मांगिस, अउ भात साग ला ना रखिस तीर म। बाबा देखिस मछरी के साग ला, बाबा एकदम खुश हो गे। ओही खुशी के मारे बाबा ह जल्दी जल्दी खवाइच करिस जाने। अउ ना एक ठा तेलपिया मछरी छोट अकन रिहिस हे, दुएच आंगुर के रे भाई, दुएच आंगुर के जाने। ओही तेलपिया मछरी ला बाबा लील लहा के गे खा तो दिस, मुंह म तो भरिस रे भाई, टोंटा म जाके अरहज गे। तहाँ ले बाबा के छटपटाई ला कहिबे रे भाई, अउ बाबा के छटपटाई ला डोकरी दाई ह देख के दौड़त दौड़त आइस। ओ हमर बाबा ह इशारा म कोर्रा भात मांगत रिहिस हे जाने, अउ ओ जगह न लोढ़ा ह माढ़े रिहिस हे, अउ बाबा ह इशारा करत रिहिस हे, त इशारा के ह थोकन मिस्टेक हो गे। डोकरी दाई ह लोढ़ा ला मांगत कहिके लोढ़ा ल धर के, अउ बाबा ह गला म इशारा करत रहे, तेकर देख तनिया के मारिस डोकरी दाई ह रे गला ला। जाने, इतना जोर से मारिस बबा गला ल डोकरी दाई ह ना के। अइसे गा, मछरी के कांटा तो निकल गिस होही नहीं बबा गला ले? मछरी के कांटा ह नहीं रे बेटा, बबे ह निकल गे दुनिया ले। एकदम मजेदार कहानी डेमचुल भाई, मजेदार। अइसे रे टेकला, मैं सुनत हंव त बेंदरा ल अपन डोकरी दाई के डौका कहि दिए रहे तैं ह रे। नहीं डेमचुल भाई, भोरहा हो गे गा। डोकरी दाई कहिस ना पितर अवइया हे कहिके, अब मैं घर ले जइसे बाहर निकले हों, छांदी म बेंदरा ला बइठे देख डारे हों। ओही ला बबा हे कहिके मैं डोकरी दाई ला चिल्ला के कहि दिहों, ये दे तोर डउका आए, संभाल कहिके। अरे भैया, नहीं तो सोच समझ के तो बोले कर रे भाई, कभू डोकरी दाई मारतिस ना बेटा, पूरा गाल ह ललिया जातिस, गाल ह। मारतिस त नहीं गा, मारिस हे, वो जगह जहाँ ले गिर गे हों पट ले। रुक ना, रुक ना, महूँ आत हों, रुक, रुक। देखत हच रे टेकना, देखत हच रे, कलयुग हे बेटा, कलयुग हे। अरे मोर डौकी, मोर परम पियारी, मोर सुवारी, अरे एती आथस धन नहीं आस रे, भूख के मारे मेरे पोटा फट जाएगा रे, निपोरी गतर के। कहाँ ले मैं भैरी डोकरी के बेटी ला शादी करके मर गेंव गा तेकर दाई, साले 10 घा चिल्लाबे ते एक घा सुनथे। अरे आथस धन नहीं आस रे, मोर पितर निकल जाही त आबे तैं हा। ए दादा, कइसे बात करथा जी तुमन हा? अइसना दोबारा बात झन करहू, नहीं तो मुड़ी म टंगिया ला पटक दूहूँ। वाह रे डौकी, वाह रे सारा, नी तो अपन डौका ला कोनो मारे पीटे के बात करही। नहीं त यऊ, तुमन अइसने अइसने गोठियाथा त मोर जी धाक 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 करथे त। आई, धाक धाक करथे, बन गे, मैं पानी नहीं मंगाय त, नहीं त अउ धका धक करतिस। झन कहे करा मोर पति देव, मरे उरे के बात झन करे करा, मोला बहुत तकलीफ जाथे, तुमन का जानहू, माई लोगिन के बात ला का जानहू तुमन। हाँ, हाँ, my mistake, my mistake, darling, जानेमन, मोला भात वगैरह जुगाड़ कर देबे का? हव ना जी, हव ना जी, तुमन बर मैं खोकसी खोकसी के मुड़ी ला रांधे हंव, खोकसी के मुड़ी ला। देखे बेटा डमरू, देखे रे, हमर दीदी खोकसी मुड़ी रांधे, खोकसी मुड़ी, बने टाइम में पहुंचेन हम। आ गे सारा मन, देखे हो, देखे मोर सारा मन बोजे बर आ गे फोकट के। अपन दीदी घर आए त खाही पीही नहीं, मोर भाई ला एन बेन बोलिहा ना त मैं अपन मइके चल दूं, मैं बता देत हूँ। त रांध के खाहा अकेला, कतना बोजत खाहा त। हव रे भैया, हव रे, अपन दीदी घर आए हे त टोंटा के आग ले बोजही। ए टेकला भाई, अब कइसे आना होइस तोला, कइसे आना होइस रे? डोकरी दाई हा तोला फोन करके नी बताइस हे वो, हमर बबा पितर आथे, त बरा पूड़ी बनाए बर तोला घर म कहिस ते, ते नी बताइस तोला हई? अरे बताइस हे रे, चिल्ला झन ना, नी तोर जीजा कही, एकर प्लानिंग हे जाके कहिके, तैं हा कहिबे ना तेन बात अलग हे। आहो दीदी, आहो, मैं लेगे बर आए हंव तोला, लेगे बर पितर म घर म रहिबे हमन के, कोन का करे सारा मन देखियो मैं। कोई कुछु नी कहे रे भाई, कोई कुछु नी कहे। चल देबे अपन दीदी ला लेके, चल देबे, मैं कुछ नी बोलंव भैया, आगू ले धमकी झन देना। वाह दे, जीजा मान गे। बने जानथस रे तहूँ ह। ले चल भाई, चल अंदर म चल, खोकसी मुड़ी चुरे, खोकसी मुड़ी, चल त अंदर। जीजा, आ चल ना गा, चल ना तहूँ खाबे, हमर दीदी खोकसी मुड़ी बने रांधे जानथे, खोकसी मुड़ी ला, आ ले चल। अरे सारा हर रे, तोर दीदी चाही ना, त गेंगरुआ मुड़ी ला घलो रांध सकत हे, सारा दलिद्दर घर हो। ए जीजा, जुबान ला संभाल के बात कर, नहीं त अभी दीदी ला बलाहूँ ना, टोंटा ला सार दिही बिच्चे। मजाक कर रहे हूँ मैं, अब वो मजाक नहीं कर सकों तोर से। ले चल, चल अंदर में भात खाबे, चल मैं हाथ धो के आवत हूँ, चल ना भैया। एकर सारा मन ला मोरे घर में आके मोला धमकी देथे। तुहर दाई महतारी तो नहीं बख्शे कहूँगा मैं मर मैं तो परदेसी मैना, जुल्म होगे का दिल के बन मा, दिल के बन मा मैं तोला बैठाए।